মুই তোকে ঠকলি, তুই মোকে কেনে ঠকবিস? তো ঠকতে তো লাগবে কেন? কিরকম ঠকবি? ওরকম ঠকাক লাগে নাকি? এপ্রিল হ্যাঁ, ফুল লাগে না রে। এপ্রিল ফুল বললে না হবে না? এতনা কিরকম? আদমি দেখতে থাকবেন আর তুই এপ্রিল ফুল বলি কি এরকম ডেঞ্জার ঠকতে লাগে নাকি? নাই নাই নাই, মুই হ্যাঁ, ওটা নাই জানি রে। কেউ মরি গেলে, কে অ্যাক্সিডেন্ট হয়ে গেলে ওরকম ঠকতে বাঘ লাগে নাকি? মরিয়ে হে। ও বাঘ মরিয়া বলি কি বাগান দিকে জবা করাই দিলি যে? हेलो, आजकल के छोकरी की लागे देख ली रे। 1 एप्रिल आले से आगे जानी जाइला ने तू तो को लोग के एप्रिल फुल बनाई दिलिस। इंटेलिजेंट हो जाए न छोकरी गिला की ठोका जारी? 1 एप्रिल में ठकाई छेड़ी जानी बुझे के ठकाई जारी सस्तो की बोली के ठोकाई दी? हमरा একটা ফোন করে রাখো हां, তো ওই দিনটার কল আই লাভ ইউ বলে দে রাখো তুমি জানতে রি हो और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। सो गाइस आज एप्रिल फुल और एप्रिल फुल মই भी बनिए गेली ठीक है। तो এইদিকে হান্দের ভাই তো বহুত লোকে ঠকলে মকতে এরকম খাতরা ঠকলে যে বলতে নাই লাগে। মই একদম মানে ফেপা ফুপি साइकिल मारी के बगान दिके चल गेली। सच में बाघ मरी है नाকি? अरे इतना बड़ो बाघ नहीं बोलले ना, इतना बड़ो बाघ बोलले। तो मुई काको पूछा ना करली और মই चली गेली। तो कितना लोग के ठोकलिस माने एप्रिल फुल कितना लोग के बनाली? बहुत छोकरा गेला ठकी दिले, छोकरा गेला ठकी के मोर रगाई जाते हैं। हैं रगाई जाते हैं। কিরকম নাই রাগাবে? মই বি রাগাবো। অতনা খাতরা ঠকে লাগে নাকি? মই দে আজ এপ্রিল ফুল লাগে বলি নাই জানি রে। আর গাইস তনি সবকে বি কে জান তোর লগর গিলা কে এপ্রিল ফুল বানাইলস আর তোকে বি এপ্রিল ফুল বানালে কে জান হয় নাই। তো তোকে কেউ ফোন করল না এপ্রিল ফুল বানাই খাতে? করিবেন সংতে গিলা করিবেন করিরন। তারপরে তুই ওদের বাত শুনি কে তুই বি কর দিলি। নাই মুই নাই ঠকাই হলি। আচ্ছা মুই জানতে রই যে কেন কি রাই हमरा तो फौजरे 30 तारीख दिने जानी जाइला जे काल 1 तारीख लाई केन 30 अच्छा। तारीख दिन हमर स्टॉपेज रखा हइला। अच्छा अच्छा। तो गाइस कोलक आहे ओदर के थोड़ा फोन करबो और एप्रिल फुल बनाई देखबो जे। तो मोबाइल लिखला तो भाई। तो गाइस इकेर दादा के पहले फोन करबो, इकेर दादा की बोलछे। तो মই एक बार थइक रही माने तो एक दी एखने फोन लगा होबे लाउड स्पीकर दी। बात करती हेलो नेर तो सरबन कोन बोली रे? हां हां की बोली रे? ए बाबलू के भाई के माने एक्सीडेंट होय के माथा फाटी जाय पूरा बोल তোকে ভিডিওটা বল। हां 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 ও এপ্রিল ফুল বলে খবর দিছে কে জানাটা? কেন গম পাই গেলি? না অ্যাক্সিডেন্ট ওরকম অ্যাক্সিডেন্ট হয়ে থাকলে তো সবাই শুনি পায় থাকতেন। কোন বাবলুকের ভাই? কমন কে ওই বিক্রম করে যাচ্ছি মানে মোর ছাতা বলে এই যে আমতে যাচ্ছি। ठीक है খবর পাই যাব। हम्म আরে हम्म तो गाइस इकेर दादा के मैं फोन कर रही एप्रिल फुल बनाए खातिर और एकने और भाईटा एकन फोन करके पूछा की बोलले এই অমন কে हां एक्सीडेंट হয়ে বললে। अच्छा এপ্রিল ফুল লাগে পুরো ভয়ানক হয়ে যায় রে নাকি? ভয়ানক হয়ে যায় এপ্রিল ফুল লাগে এরকম বি লাগছে বললে। हां আর যাই রে নাকি ওদিকে যাবে এখন দেখতে। আচ্ছা গাইস খানা খাইকে নিকলিছে এখন তক বাতা নাই হইছে, এখন যাবে হে নে। তো ফোন করা হলে আর দুইটা মোর লগর আয় সোয়ালি লাগে ওকে भी फोन करे के लगी। तो गाइस मोर লগরটাকে फोन करते है तो मोर एकटाई मोबाइल है और एकटाई मोबाइल से वीडियो बनाते ही तो फोन करे नहीं पड़ती। तो हमर भाई এখন फोन लगाते ओकर मोबाइल से की बोलते हैं फोन लगी गेले। रिसीव नहीं कर लगता आरेकटा नंबर है, आरेकटा नंबर से फोन करा होबे। बिजी है बिजी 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 आरेकटा इकेर आरेक लोग के फोन करा আছে दो लोग तो नहीं हले। हां फोन कर কি বলবি? কি বলবি? বাবলু एक्सीडेंट हो गेले। मजा लागेला गाइस 1 एप्रिल आले से। तो এটা ফার্স্ট বার मैं बनाते ही 1 एप्रिल के वीडियो फोन लाइक गेले।
हाँ हेलो हेलो हाँ कुछ क्या लग रही जंदू लंडू टा तू तो टाउन में बहुत खतरा है गेले उजे को बात कर ली हाँ उजे को बात कर ली নাই আমরা এইদিকে বাবলুকের অ্যাক্সিডেন্ট হয়ে আছে ঠ্যাং ঠ্যাং গেজলা আছে দেখে কাছি একো कहाँ है এই যে কিটা বাংলা সামনে का বাংলা বাংলা कौन बांग्ला এই ইয়াকে বাংলা सेरन दलाई ना ট্রেন যেই লাগে एक काम करते मेडिकल ले जाओ না মেডিকেলে লাগবো এখানে মেডিকেলে লাগবো हम बोले मेडिकल आना बोले मेडिकल आना আচ্ছা আচ্ছা सिविल ले आना बोले हो হ্যাঁ হ্যাঁ पीछे पीछे जॉन तक हो कर पीछे बारे मेडिकल ले आना हो হ্যাঁ হ্যাঁ তুই কাহা এখানে गुनवा में আচ্ছা ঠিক আছে আসবি জলদি मुझे यही जो मेडिकल ले आना হ্যাঁ হ্যাঁ ওদিকে ঢুকি লিবি ফোন করবো जल्दी मेडिकल जल्दी हो হ্যাঁ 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 তো গাইস এখন ফোন লাগা হয়ে গেলে আর মজা লাগি এখানে আর এপ্রিল ফুল বানাই গেলে মজা লাগতে हेलो जय गुरु कहाँ है कहाँ है তুই চাল নাই ঝুকবি চাল দিছে তো चालू है हाँ हाँ भीड़ नहीं खे जल्दी ले आन काटता हाँ हाँ तो गाइस फोन करा हो गेले हेलो आजकल के छोकरी गिला देखली रे 1 अप्रैल आले से आगे जानी जाइला ने तू तो को लोग के अप्रैल फुल बनाई दिलिस हैं আগুন লাগিয়া বল দিলি যে একদম মানে জানিয়ে গেলি রকম হয়ে গেলি নেই কালকে বরখন আসলে যে বাতালিস भी নাই নাই बताली কেনে बताओ हां देखिए बड़का बड़का पाखना भी আসলে কোটা भी बता बर रहो न আমি তো দিকে করে লাইয়ে তো দিকে পাখনা গেল করে আমি बताबो आज के 1 अप्रैल लागे बोली के तू आगे जानी गेलिस मने नहीं आजकल के छोकरी गिला बहुत खतरा है मने 1 अप्रैल बोले से जी गम पाई जाए ना ठोकते ना पड़ाइला आजकल के छोकरी गिला के মুই তো इंटेलिजेंट हो जाए न छोकरी गिला ঠকাই যারি জানলা की ठोका जारी 1 अप्रैल में ঠকাই যারি জানি বুঝি কি ঠকাই যারি সত্য की बोली के ठोकाई दी আগে বছর না হলে 2 বছর की बोली के ठगी रहे की बोली ठगी रहे আমরা একটা ফোনটি রাখো हां তো দিন ডার কল আই লাভ ইউ বলি দে রাখো তুমি জানতি রি হো हां জানতি রি না নো বল দিলি জলা ঠকাই গেলি মুই জানতো आरो की बोली ठगी रहे আরো ওনা ওটাই বলি কি ঠকি রাখো আর কিছু লাস্ট में কি বলছো हां এপ্রিল ফুল বলছে না আগে মুই জানতি রি ঠকাই গেলি রে না आई लव यू बोली ठगी जारी आकाशे आई लव यू बोल लग जमी नो बोल दे रही आई लव यू टू बोले থাকতে নাই ঠকাই থাকতে है কিরা আর কোন কেউ ঠকি রন কোন বল के अप्रैल फुल बनाई रन নাই মকে কেউ भी নাই ঠকেলা আমি কাকই নাই ঠকি आज के मुई ठोकली যে তুই গম পাই গেলি কি রকম আমাকে লাগতে রে কেন বল তোর কমেই বলে না এক দিন দিন আদমি গেল নাই বা ছাগলি মুরগি এর কমে কি হবে है আর ভিডিওটা কি রকম লাগলে কমেন্ট করে बताबो अपना रोमांटिक तो নাই खे শখ হয়ে গেলে আর এটা পহলে বার মুই এপ্রিল ফুল के वीडियो बनाली तो এখন तक मुई 5 लोग के ठोकी ही আর 2.5 लाख ठगले তুই कितना लोग के ठोकी था अभी मुई 5-6 लोग के ठगली फौजी 5 से लोग के फौजी से उत्तम के भी ठगी दी तो गाइस ये के बहुत राग आते यार हैं गोरु मरिया बोले के के गोरु मरी जाए बोली के एक्सीडेंट होले बोली के और बहुत डेंजर माने अप्रैल फुल बना ले माने और बोले के नहीं लगी यार तो गाइस वीडियो रे केरकम लागले कमेंट करके बताबस नेक्स्ट वीडियो में आरो भी रोमांटिक वीडियो देखाई पारबो ने तो बाय बाय नेक्स्ट वीडियो में मिलबो।